दोस्ती मन, इके ध्यान से देखा और पढ़ा और ई वीडियो को देखा, बादे ना कहबा मोके, ठीक नहीं? जोहार दोस्ती मन, चला आज कर वीडियो स्टार्ट करब। अरे, तुम यहाँ? अरे, तोहरे के तो मैं बताबे नहीं कि रोहनी, ई छोड़ी आखिरकार ईंटा का ले बोहे का है, का ले बोहे का है? और ऐसा सुंदर सुंदर छोड़ी मन नहीं ऐसने काम करेन बे। लेकिन तोहरे सोचला नहीं कि बाढ़ घर कर बेटी मन के इतना सुंदर सुंदर जैसे ना, लेकिन घंटा बाढ़ घर कर बेटी रहने दे, ऐसा ईंटा भाटा में काम करे वाला छोड़ी मन रहना। ये तो फिलहाल वीडियो बनाए के तोहरे के समझा दे, लेकिन रियलिटी यही के दोस्ती मन। बात तो सही है। एखन सुनबा ई छोड़ी का कही। अरे, हम तुमको अचानक से, अच्छा हुआ मिल गया। तुम ईटा ढो रही है रे? ये सब क्या देखना पड़ रहा है? अरे, का बताएं, मैनेज नहीं हो पा रहा बहन। देख रही हैं रांची में कितना खर्चा है, इसीलिए काम कर रहे हैं। 7 से 9 बजे तक करते हैं शाम शाम में, ताकि कोई ना देखे। दीदी, तो एखन का कहले? एक शब्द के तो याद कर। मैं 7 से 9 बजे तक काम करो ना, ताकि मोके कोई देखे के नहीं पार पाए। चुपे चुपे काम करत है से नहीं, लेकिन वीडियो बनाए के तो कोई जरूरी है। देख, तोर भाई देखलक, मोय देख लो, एखन दुनिया वाला सबके देखा, सब आँख फाड़ी के देखा, गांडी फाड़ी देबा। लावा का कह दिलो मैं? उल्टा पुल्टा कह दिलो लागत नहीं। छोड़ा बे, इतना ना समझा तोरे। रुक, रख लेते हैं थोड़ा। हाँ, रख क्या, रख क्या। हम सोचे थे रे तुम कर रहे। हम सोचे थे तुम ऐस मौज में जी रही है रे, इतना अच्छा अच्छा कपड़ा पहनती है और ऐसा काम करती है। लेकिन क्या करे, तुम देख रही ना, मैनेज हो पाता है? कितना खर्चा है रांची में, रूम रेंट भरो तो खाना तो पीना। अच्छा, कितना देता है यहाँ पे? अबे, इमन पैसा के बारे में बात करत है कि कुछ और कर? कितना देता है? 5,000 दे रहा है। अरे लावड़ा, बच के रहा बारे छोड़ा मन, ऐसन छोड़ी मना जान से। काहे कि ई छोड़ी मन जो पीने ना, ओढ़े ना और पूरा सही सिंगर के पूरा घूर चले ना और काहे ना, हाय, मैं तो हुआ जाए रहो ने, तनिक देरी होई गेलक, सहले आवे में तनिक देरी होई गेलक, ऐसन कहे न बे। वो छोड़ी मन एक्चुअली में ईटा भाटा काम करक जाए ना भाई। ईटा भाटा जरूरी नहीं देखे कि छोड़ी मन ईटा भाटा ही काम करे जाना है, लेकिन बहुत छोड़ी ऐसा रहे ना जो कि तनी बहुत हजरी मुजरी करे ना और देखावटी ऐसा करे नहीं, जैसन कि मन के देख के छोड़ा मन के लगी नहीं, अरे यार, बड़ घर कर बेटी के पटा ले तो लवड़ा लाइफ सेट हो जाए, ऐसा लगे मौके बेसन लागेला। लेकिन मैं तो ऐसा सोचबे नहीं करो नहीं केको के शादी करबो के से, शायद ऐसा फीलिंग तो तक नहीं जाएगी। जब जागी तो तोहरे के बतामू बे लवड़ा, टेंशन ना लेगा नहीं बे। एखन तक मैं सिंगल हो। अब कोनो छोड़ी पाटबे नहीं करन तो ओकर में मैं का कर सको ना? साला, ये दुख का खत्म नहीं होता बे। अब मोर दुख भरा कहानी तोहरे के बताबो नहीं तो तोहरे के लवड़ा वीडियो देखे बेस नहीं लागी। सेले मोर बात के छोड़ा और ई वीडियो देखा। पढ़े लिखे वाला छोड़ा हमिन कर नहीं चाहिए मोर जान। मैं समझ सकून तोहर दुख भरा कहानी और तोहरे के कैसन छोड़ा चाहिए, वो भी मैं जानो ना। जहाँ तक मैं कहबो, वो सही बात ही के तोहरे। यार, मोर दोस्ती मन जो मोर वीडियो देखा था, सही बात ही के नहीं, कमेंट करके बता भाभी। तोहरे ऐसन छोड़ी मन के नहीं, बस लगाए, भीतराए, ढुकाए और निकलाए के छोड़ देवे कला छोड़ा मन के इमन पसंद करे ना। सही पकड़े हैं। और एखन देखबे का कहबे, मतवार छोड़ा के बारे में का कहबे, सुना तो बे। हमें दारू हाड़ी बनाइए ला, हाड़ी दारू पिए वाला छोड़ा चाहिए। हाँ, का कहले? मतवार, मतवार छोड़ा चाहिए तोहरे के, जे मन हाड़ी दारू पियन ओसन वाला छोड़ा चाहिए? तब तो मोय ना लो, मोय ना लो, मोय ना लो, तोहरे दूसरा खोई लो। मतवार छोड़ा का ले पसंद करे ना छोड़ी मन, पता है? काहे कि जब छोड़ा एक बोतल पियला नहीं तो नशा चढ़ जाएला। एखन तोहरे गाना भी सुनला। अब जब नशा चढ़ेला नहीं तो छोड़ी मन का नशा उतराई भी देवे ना छोड़ा मन। सेहे लेबे छोड़ी मन अधिकतर नहीं मतवारा छोड़ा मन का पसंद करे ना। ये बात तो सही के और तोहरे भी जानत रहबा। बात तो सही है। तो चला, ऐज हमारे घर गुतिया है, सही हिसाब से मोय ज़्यादा गाली गुलाज करके वीडियो नहीं बनाए के पारबो और ऐसन गुल कर करके वीडियो बनाबो तो आदि मन ऐसनो तो मके पागलाए कहे ना और लवड़ा पागला कह। सहेले ऐज कर वीडियो एह जगह एंड कर देतो। जब मैं रूम बनाबो नहीं, एकर बादे देखबा, फाड़ कर एकदम गांडी फाड़ी देबा लवड़ा, ठीक नहीं? ऐज कर ले तो बस इतना ही। बाय बाय दोस्ती मन। अरे दोस्ती मन, मैं तो काहे के भुलाई गेलो कि अगर ई वीडियो बेस लगलक तो लाइक करा और चैनल में नया हो तो सब्सक्राइब करा। मांगरी और बुधनी का छोड़ा बे, वो मन कहाँ गला है मोके नहीं पता।